जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर यूट्यूब चैनल साक्षी सीजी व्लॉग मा। तो संगवारी हो, आज हरे नांग पंचमी और आप मन ला सब्बो कोई ला नांग पंचमी के गाड़ा गाड़ा बधाई। और आज तो बहुत भीड़ भड़ाका चलत हे, काबर कि सब कति गाना वाना बजाना चलत हे, है ना। तो बने रहो वीडियो मा, आज का का होथे, बने रहो व्लॉग मा कंटिन्यू, बहुत ही स्पेशल हे, है ना। तो आगे वीडियो मजा आही आप मन ला आज बहुत ज्यादा ही। तो बने रहो वीडियो मोर साथ और चैनल ला सब्सक्राइब करके जाहू संगवारी हो, है ना, लाइक भी कर दू। हाँ, अउ निखिल आगे हे, अउ हमन जाबो। स्कूटी में हमन वहाँ गे रहेन, जैदरपुर ले आ रहे हैं। अरे, मोर नीला कलर। आ गए। देखो, हमन ह दलहा पहाड़ के एकदम पास वहान देख सकत हो पूरा, है ना। वही में हमन ला जाके चढ़ना है। और ते टॉप में झंडा दिखत होही आप मन ला। रेंगत जाबो? कति बेर रखबे बता। हमन ह ना दलहा चढ़े पहुंच गए ना। निखिल ह ना स्कूटी रोती बा करत हवे। क्या? एला देखो। अरे, चेहरा खराब हो जाई धूप में। ये कर ले। संगवारी हो, रीना का बोलत बतावा, चेहरा खराब हो जाई धूप में। आप मन देख सकत हो कत्ता भीड़ है यहाँ, एकदम यहाँ वहाँ ले ना सीढ़ी टाइप के लगत हे, आउट एरिया, फिर भी सीढ़ी टाइप के लगत हवे। काबर कि ना आज बहुत ही ज्यादा भीड़ हवे, नांग पंचमी है ना, दलहा पहाड़ में हमन ह चढ़े जाबो। अति मजा ही संगवारी हो, मोर बहुत दिन से शौक रहिस कि ना मैं दलहा पहाड़ ना चढ़े आते हूँ इसे करके। और आज फाइनली वो मोर सपना पूरा होने वाला है। निखिल कति लटक के दिखत नहीं है, स्कूटी अभी तक क्यों करते तो तीन चार बार आ गए है ना निखिल। चढ़े था, नहीं चढ़े, चला बता पहले। नहीं चढ़े। अभी ना, अभी ना। अभी वो टिकली इकली काय का लगाते छवा अभी तक ले। नहीं लगा। लहरा दो। क्या करा था ना? बहुत दलहा पहाड़ दिखा, देखो रे। हव ना, मैं सबले फास्ट रेंगत हँव, एमन ना धीरे धीरे रेंगत हे। अबे रेंगेच नहीं सकत गा एमन, हाँ, मैं बस रेंगत हँव। निखिल नहीं सकत था। आराम से रेंगत हँव, निखिल हा। तो इसका आप लोग खोलो, तो इसका आप लोग। अरे यार, मोर कैमरा क्वालिटी एकदम झम दिखत संगवारी हो। गर्मी लगत संगवारी हो एकदम बहुत ज्यादा वाला। पहले ना खा पी के बाद जाबो। पुलिस मन घलो आगे बपरा मन ह काय करथे, भीड़ नाल ड्यूटी दे, देखो दे। ये देख सकथो, पढ़ लेवा कहाँ है ना हमन, हाँ। और अंदर में मस्त मेला है फिलहाल तो, लेकिन अभी मेला के मजा नहीं लेना, अभी दलहा के मजा लेबो। अरे मैं कहा था। वो ना मेला ला क्रॉस करके देती लाए हैं थोड़ा दूर में, अभी थोड़ा चढ़े भी नहीं है हमन, कहना चाहिए, तब भी दिखत होही आप मन ला नीचे। तो चलो बने रहा मोर साथ, मोर ब्लॉग में रीना के हालत बेंड होने वाला है और साथ में मोरो। तो अभी नहीं, मैं हाँ ना, यही पास हूँ। जाओ तुम दोनों कोई, हाँ, ये मंदिर, ए, सुन। संगवारी हो, एतके सकरा गली से हमन ह चलत हन, अभी चढ़े ले स्टार्ट करत हन। अउ रीना फोन लगात हे, अभी चढ़े ले स्टार्ट। आज ना संगवारी हो, मैं ना, हमन के जो हवय ना बड़े ब्लॉगर छत्तीसगढ़ के फेमस, ओमन से मैं मिले रहे, बट ना ओ टाइम मोर हाथ में मोबाइल नहीं रहिस संगवारी हो, लेकिन संगवारी हो आजकल दिखत हे भाई, नीचे के आदमी मन, ऊपर के आदमी मन भी। अउ रीना के हालत खस्ता, रीना के हालत खस्ता हो गई। अच्छा लागत हे? चल कुछ दूर अउ, तहन बताबे बढ़िया लागत, कैसे लागत हे। थोड़ा एनर्जी है, अभी थोड़ा देर बाद चढ़ूँ मैं। मम्मी, चलो आओ। संगवारी हो, यहाँ नेटवर्क नहीं है बिल्कुल ऊपर में। मैं सबसे ऊपर हो गई, उन दोनों को पीछे। और निखिल ना संगवारी हो, बैग धरा देना मैं। काबर के दो ठो पानी बॉटल। हबर हबर के गोठिया खाने। खीरा बेचात हे। भाई गिरे जहन बुला। इस जगह वापस जाने वाला है संगवारी हो रीना। वापस चल। अब पसीना चुहत हे, आप मन ला दिख जात होही। अउ निखिल ह बेचारा हमन के चक्कर में चढ़ात हे भाई। ना निखिल? बहुत ज्यादा ही वो हे संगवारी हो, सही बतात हों मैं आप मन ला। खड़ी हे, लेकिन चढ़ जाबो हमन ह। सब कोई मोबाइल ना ऑन हे संगवारी हो। पक्का स्कूल नहीं जाना मेरे को। पक्का। स्कूल जाना पड़ेगा। ये जैसे पीछे में बहुत सारा संगवारी मन आथे। भैया मन से शायद मुलाकात नहीं हो पाही, अइसे लागत संगवारी। हाँ। लेना, किचन तो है तुम्हारा। पहाड़ चढ़े के ही मजा आएगा वास्तविकता में। मत देखा कहथे। रिपोर्टर हो क्या? रिपोर्टर हो क्या? हो ब्लॉगर हो? कौन सा चैनल है? तो संगवारी हो, ये कंडीशन में भी हमन हवन, अउ ना बहुत टाइम से रेस्ट करत हन, काबर कि ना चढ़ना तो बहुत टफ लगत हे। 790 मीटर हे संगवारी, किलोमीटर हे कि 90 मीटर हे, मोला याद नहीं हे। अब चलो सब कोई धीरे धीरे। मम्मी आवे, हाँ ना। पोर्टेबल ज्ञान, जो अभी आप मन ला मिलाए हे ना मैं कुछ देर पहले, वो भैया मन, हाँ, उमन के चैनल हे पोर्टेबल ज्ञान, तो आप मन सब्सक्राइब कर दू वो चैनल ला। गदर देखा, अभी ना जल्दी उतरबो तो एक ठो ऑफर हे, गदर दिखाही हे हमन ला, गदर 2। चलो चलो। सन्नी देओल बने पड़ी गिरी। थक गए। अभी हमन चढ़त हवन। हैं? चार कदम। रीना के कै कदम होही रीना? दू कदम। बड़का बड़का गोड़। अउ निखिल तोर कै कदम? संगवारी देखो, सब कांदी कुसाई तोड़त हे, जंगल के आबादी बढ़ात। अउ एकर बाद फेर जल्दी जल्दी कर, जल्दी आए, जल्दी चढ़, जल्दी चढ़। संगवारी हो, हमन बैठे हन, तेमन सब कोई आवत हवय। देखो आप मन ह, नीचे से आप मन ला गाँव दिखत होही। हाँ, दूरी छोटे छोटे गाँव मन एकदम छोटे छोटे दिखत हे जगह भी। अब मोर तो हालत टाइट हो गई, इतना दूर चढ़े हन, अभी 790 मीटर चढ़ना है, मतलब बीच में नहीं है भाई मामू। संगवारी हो, मोर कैमरा ना अच्छा दिखत हे, मोर भारी खुशी होवत हे। अउ सब कोई चढ़त ना, तो हमन बैठे। अफसोस संगवारी हो, मैं ना आहा ही झंडा गाड़ के जाना है कही के, लेकिन ना मोला नहीं दिखिस रास्ता में, तो मैं नहीं लाए झंडा। बहुत ज्यादा है, बहुत, मतलब वो हिसाब से ना लाखों के भीड़ में आए। नाग पंचमी के अवसर में ना इतना झन पधारे हे, वरना तो कोई नहीं आवे। ब्लॉग में हूँ ना। हाँ, आ जाता हूँ, हाँ। तुमन कैसे कही, हाँ? कैसे लगत हे? संगवारी हो, ए है ना, आ हे एक घा जाने ही, हाँ, ये ऊंचा है, लेकिन एमन दोनों कोई, एमन ऊपर नहीं चढ़े ना। मोरो फर्स्ट बार, एकरो फर्स्ट बार, एकरो फर्स्ट बार, तीनों कोई के हमन के ना फर्स्ट बार हरे। तबे हालत खस्ता है। अउ पता नहीं ना कि ऊपर अउ कतना बचे तेला। बैठे हन भाई, काय करबो? अब बैठ के चढ़बो। बैठ के चढ़, बैठ के चढ़, लेकिन चढ़ना है। अउ सबसे ज्यादा बैठे बा, कौन बैठे बता दिए बैठे। मैं नहीं बैठे संगवारी हो, मैं ना एकरे चक्कर में गोरे गोरे खड़े बस। कैसे नहीं? झूठ बोलत कहिथे, देख ना रे, झूठ बोलत कहिथे। नहीं बैठे, नहीं बैठे कहीं। ए, सब लोग बैठे हैं बस, मैं नहीं बैठी हूँ। वापस नहीं जान दी, ऊपर जाबो पूरा। तो वापस नहीं जान, पूरा जाबो। अब इतना दूर आ गए, कब चल? गाँव में एकदम किरी बुची, किरी बुची दिखा दे। हाँ दे। इतने ऊंचाई में मैं पहुंच गया हूँ। हो ना, एक ठो बगल में ट्रांसफर, कहाँ के वो पर्वत, कहाँ के दिखत नहीं आ रहे, जगह लेगा। तो दो तीन एक ठो पहाड़ दिखा संगवारी हो। सब कोई पसीना में नहा डाले ना, हमन भी एकदम। मोर पसीना नहीं निकले हे संगवारी हो। एकर ना फेस में पसीना निकले हे, बहुत बड़े अच्छा चीज है कहना चाहिए लड़की के हिसाब में। लेकिन पिंपल तो जागे। पहली बार में सात बूंद पागे हमन के। दोबारा आए के चाह रखा था कोनो। नांग पंचमी के चक्कर में आगे संगवारी नहीं, थोड़ा सा दूरी बचे, टॉप में पहुंचे बस मात्र इत्तू सा। चलो, बहुत सारा फोटो सेशन करबो, लेकिन चढ़ डारेन, देख लो। पहुंचे के बाद चट्टान ला देखत हो, है ना? बैठ के पहले फोटो खिंचाबो, तेकर बाद गोठियाबो आप मन ला। अतके भीड़ हे संगवारी। एतना थोड़ सामान ला लेके मैं चढ़ाए संगवारी हो, टॉप फ्लोर में बेचत हे दरहा पहाड़ के। कहाँ गे रीना? टॉप फ्लोर में पहुंचे के बाद कैसे लागत हे? एतना थोड़ सामान ला लेके मैं चढ़ाए संगवारी हो, टॉप फ्लोर में बेचत हे दरहा पहाड़ के। थके ता। कंडीशन देख सकते पूरा। चलो भैया, ओ बहना। हाँ। साइड दो। थोड़ा, थोड़ा। ए प्रेमचंद। एक बजे चढ़े हस? मजा आइस चढ़े मा? अबड़ मजा आइस के। अब हमन के लास्ट हे अब। लास्ट हे, हमन के फर्स्ट हे। हमन के उम्र अब लास्ट हे। देखिए, देख हमन कति बैठे हैं एक कति बा। संगवारी हो, देखो मोर सब्सक्राइबर मिले दलहा पहाड़ मा। आप मन हा कुछ बोलना चाहत हो, कैसे लागत हे दलहा पहाड़ में चढ़ के? आनंद ही आनंद हे। मोला देख के पहचान गए कि नहीं पहचाने? पहचान गए। हाँ। सगा मन ला जल्दी पहचानथन ना। दादा, वो तो तुम मोरे सगा क्या? हाँ। और भाई कैसे नहीं आइस? नहीं आइस? दादू नहीं आइस? दादू नहीं आया। देखो, पूरा टॉप में हे संगवारी हो हमन हा। ए, मन बैठे। चला। ए। वो साइड ऊपर में। चलो। तो संगवारी हो, फाइनली हमन टॉप में पहुंच। संगवारी हो, आप मन है ना, कौन कौन आए हो ना, इतना झन मन कल देखा आप मन वीडियो ला, तो कौन कौन आए हो, कमेंट बताओ। आज नाग पंचमी में चढ़े ला, इहाँ ला, और मैं तो चढ़ के जात हों, फिलहाल तो बहुत झन सब्सक्राइबर मिलिस हे, लेकिन चढ़ाई में इतना हालत खस्ता रहिस कि कोई के सीन नहीं रिकॉर्ड करे मैं, हाँ। तो आप मन ह बने रहो वीडियो में, नीचे हमन चढ़ना उतरना है, बहुत बहुत टॉप यार, बहुत टॉप है। चला उठा था तो। वो मन ह बैठे, बारिश होने वाला है संगवारी, तो हमन ला जल्दी से जल्दी, जितना जल्दी हो सके उतना जल्दी निकलना है, काबर कि धूप है ना, छट चुके हैं। उतरते हुए नजारा हमन के। कुछ भी कति करी ना रे। तो मुस्कुराई सब कर। देखे, देखे, फाइनली हमन ना नीचे उतर गए हैं, लेकिन भीड़ बहुत ज्यादा है अभी भी। अच्छा, मैं हाँ का चढ़े में ना 2 घंटा लगिस, लेकिन उतरे में सिर्फ 1 घंटा बस लगिस हवय। बहुत भीड़ है, बहुत ज्यादा। हालत खस्ता हो गए। ले देखे ना, आप मन वीडियो 10 मिनट में देखियो, लेकिन ना पूरा समझ में बात। प्रसाद लेके जाबो घर। हाँ? चला। पहले खाबो, भूख लागत बहुत जोर से, ओकर बाद सोचना। संगवारी हो, खाए बर बैठ गए, मैं, रीना, निखिल, ए दे। तीनों कोई, चारों कोई। दादा देखो, चलो अब का करी, ना ले सकत भाई। का रे रीना, मेला मा? ले निकाल तो। ये हरे 10 रुपये वाले, लेते वाले, ये वाले। वही पापड़ी। ये 10 रुपये वाला छांटत हे भाई। सस्ता, सस्ता बढ़िया टिकाऊ। ये लाओ नहीं आते भाई। कपड़ा ले आए। ए, पहली ले मोर बोले, पहली ना निखिल बोलथे संगवारी। हाँ, मजाक मत कर। काउंट नहीं करत का? नहीं करना कहथे भाई, देख तो। कम करना का? वो काम नहीं करो। थके के बाद ना अभी हमन हा एदे विश्राम करत हन बैठ के। अउ रेंगइया मन रेंगत हन, निखिल लाए गे हे गाड़ी, गाड़ी लाही तेकर बाद हमन जाबो घर। अउ सबसे पहले तो एला पिकअप करबो, फिर मैं जाहूँ। अभी बहुत दूर हे ला संगवारी, एकदम ना माथा चक्कर हो गए पूरा, थक गए हम ना, आज हालत बेंड हो गई संगवारी हो, सच बतात हूँ। अउ संगवारी हो, जेमन ना नहीं आए हो ना, हाय ते मत आहू, हाय काबर बतावा। ओ ऊपर चढ़े के बाद कुछ नहीं है, वहाँ पत्थर पत्थर बस हवय बस। मैं कहाँ चढ़े चल दे, लेकिन भारी दुख लागत संगवारी बहुत ज्यादा। भैया बोली तो बोला। फाइनली हमन घर पहुंच गए हन, खाना पीना भी हो गए, काबर कि बहुत टाइम मांग जल्दी जल्दी बनाए हैं। अउ आप मन ला मैं दिखाऊं का का लिए हन, हाँ, दल्हा पहाड़ से तेला। नहीं, आज नहीं दिखाऊंगा, कल दिखाऊंगा, कल के वीडियो में। कल के लेहे हैं ना, तेन तेन सामान ला कल दिखा, का आप बताओ, अभी दिखा, थोड़ा सा वीडियो लंबा हो जाही। तो आप मन कल देखो, चैनल ला सब्सक्राइब कर लो, का का ले हे तेला जरूर देखे बर चैनल ला सब्सक्राइब करू, लाइक करू, शेयर करू, अउ ना मिलबो आप मन ला नेक्स्ट ब्लॉग में नए वीडियो के साथ। तब तक के लिए जय जोहार। अब बोलना जय छत्तीसगढ़ बोल। ठीक है।